आज तै वार होगी, माँ भी छोह म्ह आवेगी। माँ। कड़ै गई थी? माँ, वो ठीक सै, ठीक सै। मंदिर में गई थी। मंदिर में के धरया है, नू बता दे मन्नै तू। माँ, सोमवार है ना, शिव जी नै नुहाण गई थी, अर वो भी नू कह्या करै, बाबा सबकी सुण्या करै, के बेरा मेरी भी सुण ले। किम्मे कोनी सुणै, डॉक्टरां नै जवाब दे दिया। तो माँ, डॉक्टरां नै तो जवाब दिया है, परमात्मा नै तो ना दिया। डॉक्टर भी परमात्मा ही हो सै, कदे राजी हो रह्यो। एक सुणी कोनी के, अक डॉक्टर भगवान हो सै बचाणिया। हाँ, माँ। तेरे समझ में कम आवै है? आए, सवेरे पहले उठ के ना अपणा चाल गी तू, नू कोनी बेरा था माँ नै चा दे दूं, हैं? तो माँ, तमन्ना ना उठी है के? कड़ै उठी सै, तो हमने कुकर रो लूं मैं, नू बता दे। तो माँ, मैं भी मंदिर में इसे आस उम्मीद तै जाऊं हूँ, अक मेरी भी गोद हरी हो जा, मैं भी बाळक खिलाऊं। मंदिर मंदिर में नी, तू तो देश तै बाहर चली जा, कित्ते कोनी हो तेरै, तू न्यूए बांझ रहेगी। माँ, इसी बात क्यों करै है तू? उम्मीद क्यों तोड़ै है तू मेरी? चुप हो जा रे, समझ में कोनी आंदी के? मैं सोची न्यूए मान जाएगी, न्यूए मान जाएगी। जै पीछे बाहर गई है ना, तेरे पंजा नै काट दूंगी मैं। हो रहा मंदिर आगे तै। माँ, मंदिर में तो गई थी। नहीं जाणा, कुछ कोनी धरया, मैंने कह दिया। काम करदी, डरदी भाजो मंदिरां में। मर ले भीतर ना, नहीं सपोड़ मारूंगी खेंच के देख। जैसे तो मंदिर में बेशरम है। कितनी बार कह रखी मन्नै, धंधा पीट लिया करो घर का, सत्यानाशण है। ना। पूजा, मैंने थारी सारी बात सुन ली। तू दुखी ना होवै, तन्नै तो माँ के स्वभाव का बेरा है। बेरा है तमन्ना, पर माँ नै भी तो समझणी चाहिए। तू एक बात बता, डॉक्टरां नै जवाब दे दिया, इस बात तै मैं शांत बैठ जाऊं, आगे कोई कोशिश ना करूं, के मेरा मंदिरां में जाणा भी गलत है? तू तो ठीक सै अपनी जगह, पर माँ भी तो एक आस लेके बैठी होगी। उसके भी तो कुछ सपने अरमान होंगे कि मैं मेरे पोता पोती नै खिलाऊं। अर तू नू कह, डॉक्टरां नै जवाब दे दिया, तो माँ पे के बीतती होगी? बेरा है मन्नै, तू सोच के देख, जब माँ पे इतनी बीती है, तो मन्नै या बात सुणी, मेरे पे के बीतती होगी। मेरे भी तो सपने थे, अरमान थे। बेबे, भरोसा रख भगवान पे, सब कुछ ठीक हो जाएगा। अरे इबे तो तेरी उम्र के हुई है। तो तमन्ना, तेरी भी दवाई चाल रही है, पर चलो, कम तै कम इतना तो है, तेरा डॉक्टरां नै कोई जवाब ना दिया है। जै तेरी गेल्या भी या ए बण जाती, तो माँ तन्नै भी न्यूए ताने दे दे मार देती। कोई बात ना, तू दुखी क्यों हो रही है? यो सब भगवान की देन है। भगवान जब चाहोगा ना, जब भी बाळक होगा, उससे पहला ना होवे, ठीक है? अर ऊपर तै देवर जी और बाहर रहवै हैं, थारा हो जाता, आए आस उम्मीद हो जा, उसे नै खिला ले माँ, उसका मन शांत हो जा। कोई बात कोनी। देख, भगवान तेरी गोद ना भरे ना, तो जद मेरा बाळक होगा ना, तो मैं तेरी गोद भर दूंगी, तू दुखी ना होइए। मन्नै तेरे तै यही उम्मीद थी तमन्ना, इस घर में तेरे सिवाय कोई ना समझता मन्नै। एक तू ए तो है जो इस घर में मेरे सुख दुख की साथी है, तेरे सिवाय है भी कौन मेरा? कोई ना, तू चिंता ना करे, चल भीतर, तू भी अपनी आस ना छोड़िए। अर देख, तू इतनी महिमा करेगी, भगवान के पैरां में पड़ी रहेगी, तो भगवान कदे ना कदे तेरा साथ जरूर देगा। वो अपने बाळकां नै ना दुखी देखणा चाहता। भगवान के घरां देर है, अंधेर कोनी। ठीक है? ठीक सै, आजा। बेटी, के बात सै? के करूँ माँ? कोई ना, कोई ना। बहुत अच्छी बात सै, जा तू आराम कर ले, काम मैं आप कर लूंगी, चिंता ना करिए। अर इसा कोई बोझ बाझ का काम ना करिए जिससे तेरे तकलीफ हो, ठीक सै? ना, कोई ना मेरी बेटी, बहुत बहुत खुशखबरी की बात है, जा आराम कर ले, जा बेटा। ये बहुत अच्छी बात, भगवान ने चोखी सुन ली म्हारी। आए, के हो गया? बहू की तबीयत खराब है के? ना, ये बहू की तबीयत तो बहुत ठीक सै, बहुत खुशखबरी की बात सै। के खुशखबरी है? बहू ना आई सै बेबे, दिन टले सैं बहू नै। अच्छा बेबे, बधाई हो तन्नै। हाँ बेबे, तन्नै भी बधाई हो, दादी तू बनेगी। हाँ बेबे, मैं भी बनूंगी। बहुत खुशी की बात सै। भगवान आगे हाथ जोड़ां, परमात्मा म्हारा खुशी की झोली भरी सै। ठीक सै। हाँ। ध्यान रखिए अपनी बहू का। हाँ बेबे, मैं भी ध्यान रखूंगी, तू भी ध्यान रखिए उसका। ठीक सै, डॉक्टर के दिखाइए, चेक करवाइए, दवाई पाणी दिवाइए। हाँ, सारे काम करांगे बेबे, बढ़िया। अल्ट्रासाउंड आजकल ये सिस्टम चल रहे हैं ना, हाँ। ये जरूर कराइए। ए, आजा, बैठ जा, तू कित जा सै? मुंह मीठा करवाऊंगी मेरे बाण का। ठीक सै, मैं फिर आऊंगी, इब तो मन्नै थोड़ा काम सै बेबे। ए, के काम सै, बता के तो जा, क्यों चाल पड़ी? आ जा, चा पाणी बनाऊंगी। आई सै या मीठा मुंह कराण आली, जले पर नमक छिड़कै सै, बेरा है इसनै सारा। अक इनकी बहू का डॉक्टर नै जवाब दे दिया। मैं बताऊंगी, भगवान मेरी भी सुण ले ना, तो क्यां नै हमनै ये सुणनी पड़ै रे। इब ताई यो काम में कोनी आ गया रसोई का, हाँ? क्या करे थी इब ताई? ना, कासण धोऊं हूँ, रोटी सेकी थी। रोटी सेकी थी, ये इतना खराब क्यों करया करो? ना खाओ तो, हैं? पेट के लाग रहे के रपिये? कदे थारी दवाइयां फूको, कदे ये सलाद नै काट काट के धर द्यो आड़ै। माँ, खाण की चीज तो खाई ए जागी। तो न्यू क्यों छोड़्या करो, खा लिया करो। ठीक सै। आधा खाओ, आधा डांगरां के गेरो हो। अरे वा देख ले, उसके छोरा का भी गेल्ले ब्याह होया था थारै, हैं? भगवान नै उसकी है ना गोद भर दी है, बाळक सै उसकी बहू के पेट में। तो कोई बात ना माँ, म्हारे भी हो जाएंगे। कद हो जाएंगे? तो न्यू तो बता दो, मैं मर जाऊंगी जिद के। अब मेरी दवाई चल रही है माँ, जब ठीक होंगी जद बाळक होंगे। कितनी दवाई खाऊं मैं भी, पागल हो गई दवाई लेती लेती, शरीर मेरा खा लिया दवाइयां नै। तेरी तो दवाई चल रही सै, उसनै भगवान न्यू कह सै अक भगवान देगा, क्यूँके डॉक्टर नाट गया। काम तो बस सवेर पहले मंदिर में चली जा है। अरे घर नै बैठा है भगवान तो, उसनै पूज लियो। माँ। चाह की घूंट तो मन्नै बणा के कोन द्यो, हैं? मेरे अरमान तो न्यू रह जाएंगे रो रो के नै। कोई बात ना माँ, वा तो बेचारी दुखी सै, उस पे जितना बणै है वा काम करै है, बाकी तो मैं ही ना निपटाऊं सारा काम। बहाने तो कितने ले लो, वा तो बेचारी, अर तू के सै, तेरे लिए बता दे, उससे काम क्यों कोन होंदा, के बिगड़ रहा है उसका? माँ, उस पे विपदा पड़ रही है, तन्नै तो उसका सहारा बनना चाहिए, पर तू तो ना ताने तो खा ले कदी। क्यां की उम्मीद पे उसनै सहारा दूं मैं? ना तो पोता देवै, ना पोती देवै। माँ, हम जादूगर थोड़ी हाँ जो जाम के तेरे हाथ में टेक देंगे। भगवान की देन है, जब परमात्मा चाहेगा जब बाळक होंगे। दुनिया की बहुआं के बाळक हो लिए थारे जितने साथ में ब्याह हुए थे। अर इब देख ले उसका, आर्यन की बहू का भी सै, ठीक सै ना? मेरी छाती पर जम्मा न्यू है ना, राज पड़गी जम्मा। बेशर्मो, शर्म कर लियो, मैं भी क्यूकर जीण लाग रही हूँ, मन्नै पोता पोती चाहिए। अच्छा माँ, एक बात बताओ, उसका तो दे दिया डॉक्टरां नै जवाब, मैं दवाई खाण लाग रही हूँ। जरूरी है कि दवाइयां तै किमे हो रहा है? के बेरा किसी नै किमे करवा राख्या हो, फूक बंधवा राखी हो म्हारी, ये बात भी हो सकै है। ओहो, या शिक्षा किसनै दी? तेरी माँ नै दी होगी। इब सेवड़ियां कै जावां, हैं? अरे मेरी कूख कोन बांधी डॉक्टर नै, उसनै भगवान नै। कोई बात ना माँ। सेवड़ियां नै कोन खोली मेरी कूख। दाड़ देसी दो छोरे जाम दिए थे, आंदे 9वें महीने में एक और 11वें महीने में एक। बेशरम है। ऐसे ही है, एक साल में दो बाळक हो गए थे। ठीक सै माँ। वो तो है खुशी की बात है, मैं बहुत खुश हुई या बात जाण के अक प्रिया पेट तै है। ये तो है। और देख, किब्बे ब्याह होया था इसमें तो ना। ब्याह तो अपणी ए गेल्या होया था उसका भी। हाँ। सच्ची में, मैं तो इस बात पे खुश हूँ, जब वो बाळक होवेगा, मैं उसनै गोदी में लूंगी, उसकी किलकारी गूंजेंगी। पर माँ, ये बाळकां की बात आवै ना, मन्नै माँ के ताने याद आ जा हैं। इसे कड़वे बोल बोलै है जो सुणे भी ना जा, काळजा पाट जा कती। कोई बात ना, तेरी भी सुणेगा भगवान। मेरी तो ना सुणे, तेरी तो सुणेगा। तू भी माँ बणेगी। न्यू बता, तू के मेरे तै दूर है? ना पागल, मैं दूर कोन्या। अर देखिए, जब माँ नै न्यू बेरा पाटैगा ना अक तू भी पेट तै है, घणी राजी होवेगी वा। बस तक आज तक वे देवर जी आ जा हैं। दवाई भी तो कित खत्म हो रही है, ये पैंडा कोन छोड़ती। चल, एक बार प्रिया तै मिल ल्यां, पूछ ल्यां, देखिए न्यारी राजी हो जाएगी वा आपां नै देख के। और के, न्यू कह देंगे, म्हारे तै मिलण भी ना आयो ना बेरा पाटे पाछै तो। ना, आया करांगे। हाँ, चल। प्रिया। राम राम। ए राम राम। ठीक है तू? ठीक हूँ, के बात में अचानक किस तरह तुम? हमनै बेरा लाग्या तू प्रेग्नेंट सै। अर हम खुशखबरी सुन के भाजे आगे तेरे धोरे। अच्छा है। बता, कौन सा मैं गोदिया में ले रही हूँ। गोदिया में ना ले रही, गोदी में भी आवैगा। इसी बात क्यों करै है तू? या तो है, वो तीसरा लाग रहा पूजा। चलो, अच्छी बात है, पर इतने यो सिर पै तै ना उतर जाए, इतने तन्ने बताणी जरूरी थी किसे तै। बेबे, के करूँ, मेरे तो उल्टी कोनी रुकै थी पूजा। तमन्ना, सच्ची बताऊँ, पाणी पीऊँ वो भी उल्टा पड़ जावै। और मेरी सासू ने तो आप अंदाजा ला लिया, डॉक्टर के तो मैं पाछे गई हूँ। पहले की लुगाई अंदाजे लगाए लिया करै, पर तन्ने बेरा है, कह्या करै ना, नजर लाग जाया करै, पर नजर अच्छी ना होती। या तो है, अर ऊँ भी देख, अपने कुणबे में तो भगवान ने मुश्किल ते सुणी एक बात है। थम दो हो, मेरे तो पहले ब्याही आई थी, पर चल कोई ना, मन माड़ा करण की जरूरत कोनी, ये तो भगवान की मर्जी है, सबकी सुणै है। अर ऊँ भी मानो हो। मानां हां, मेरी तो नाट गया, पर कम से कम इसकी तो सुणैगा, अर इसते पहले तेरी सुणैगा। देखिए बेबे, बावली हो रही है, एक के बात का रट्टा बांध रही है। डॉक्टर ने जवाब दे दिया, अर मैं तन्ने कहूँ, तू आस मतना छोड़े, भगवान तेरी भी गोद भर देगा। या बात तो मैं भी कहूँ इसते, पर या बावली मानै तो कोन्या। डॉक्टरां ने सारा बेरा है के, अक डॉक्टर भगवान है? प्रिया, माँ की नजर में तो डॉक्टर भगवान ए है, अर माँ ने तो सारी उम्मीद छोड़ रखी है। ये तो बूढ़ी बडेरियां की छोड़ै ना, उनने बेरा क्यां का। और सारी हाण रोती रहै है, अर मैं न्यू कहूँ तू रोया ना करै। पागल, गामां में है यो सिस्टम, ब्याह होंदी ए बाळक क्यों ना आए, बाळक क्यों ना आए, पाछे पड़ जाए। शहरां में तो 10-10 साल भी कोनी करै, पहले अपने करियर पर ध्यान दे हैं, पढ़ाई लिखाई, उनकी कामयाबी, इन चीजां के पाछे पड़ी रहै हैं। मन्ने तो बेरा है इस बात का, पर माँ ने कुण समझावै? उनका तो न्यू है, अक आते नौवें महीने लाल जाम दे। ए पूजा, कोई रास्ता कोना, मन ने मनाणा ही सबसे बड़ा समाधान है। अपणे एक कान तै सुण अर दूसरे तै काढ दे। सही कहवै है तू। अर एक बात और, थमने बेरा लाग गया इस बात का, काकी ने भी बेरा लाग गया होगा, पर आई कोन्या। माँ ने तो बताई थी इसते जाके, बताई के थी, सुणाई थी। अर बस, जबकि मैं तो फूली नहीं समा री। अर छोड़ तू सारी बातां ने, म्हारी तो या राम कहाणी चलती रहेगी। हम तो तेरे ते मिलण आए थे, मैं कहूँ किमे गरम ना खा लिए, अर ना ऊपर नीचे ना हांडिए घणी सीढ़ियां पर तै। ओहो, मेरी सासू पहले ही भतेरा ध्यान रखै, मेरे ते भी फालतू। एक बात और प्रिया, ध्यान रखिए अपणा, हम भी चालां हां, माँ ने बेरा पाट गया ना, 70 सुणावैगी, अर किसे का दिया होड़ ना खाइए किमे भी। अरे कोनी खाऊं, चलो मैं भी चालूं थारे गेल्या नीचे। अच्छा। के करण लाग रही है? हाँ। कुछ ना, अलमारी में कपड़े लगाए थे, धोए थे ना आज। आज जल्दी ही छुट्टी होगी अक? आज जल्दी छुट्टी होगी। अच्छा। चाय बना ले। चाय तो मैं बना लूंगी। के बात है? आज तो घणी खुश दिखै है किमे। खुशी की तो बातें हैं, आपने बताऊंगी ना तो आप भी खुश हो जाओगे। इसी के बात होगी? बात या होगी, प्रिया प्रेग्नेंट है, तीसरा महीना लाग रहा है उसके। और जब तै मन्ने इस बात का बेरा पाटा है ना, मैं फूली नहीं समा री। आप सोच के देखो, कितनी खुशी की बात है या, अपने घर में कितने दिनां में या खुशी आवैगी। या तो अच्छी बात सै ले, भगवान ने उनकी सुण ली, अपणी भी सुणाएगा कदे तो। किसी बात करो हो आप या, आपने इब्बे भी लागे है कि इब्बे भी भगवान अपणी सुणेगा? डॉक्टर ने क्लियर जवाब दे दिया। मंदिर जाया करती, मंदिर जाण ने माँ नाटगी। ये बोली, डॉक्टर भी भगवान ए हो है। और जब उनने जवाब दे दिया तो भगवान तै के उम्मीद करे है तू? तन्ने भगवान पे भरोसा है ना? है। एक दिन सबका वक्त बदलै है, भगवान एक दिन अपणा भी बदलैगा। टेंशन ना ले तैं। और डॉक्टर तो भी झूठ माट की किमे भी कह दे हैं। ना जी। सारी डॉक्टरां की ना मान्या कर। डॉक्टर तन्ने के झूठ बोलेंगे? उनकी के कोई दुश्मनाई है मेरे तै जो वे झूठ बोलेंगे? अर मन्ने तो या ही उम्मीद भतेरी अक तमन्ना के बाळक हो सकै है। दवाई तो चल ही रही है उसकी, बस एक बार देवर जी और आ जा हैं, फिर अपने घर में भी किलकारी गूंजेंगी। अच्छी बात है ले, अपणे घर में भी खुशी आवैगी और उड़ै भी खुशी आवैगी। फिर एक बात तो है स्याणी, मन्ने तमन्ना का आराम लागदा कोनी, दवाई लेंदी हाण कई दिन हो गए उसने। ना जी, आराम तो होएगा, और वो भी के बेरा पटेगा, वो तो देवर जी आ जा है, जब भी बेरा पटेगा। ठीक सै ले, आ जाएगा भाई भी। चलो, भाई आया पाछे दाऊं बेरा पाट जाएगा। मैं चाय बना ल्याऊँ आप खातर। हाँ, बना ल्या जा। हाँ, आज तो टाइम से आगे पीछे हो आइयो पर इनमें। ठीक सै, मैं जा आऊंगा, तू टेंशन ना ले। ठीक सै। बेटा, भगवान ने अपणी सुथरी सुण ली, अर बहू का ध्यान रख्या कर, बाहर तै किमे मंगवावै तो उसने ल्याके दे दिया कर। बाहर का के ल्याके द्यूं माँ, इब उसका घर का ना पचता। कोई बात ना बेटा, फिर भी बाहर का तो तन्ने ल्याके देणा पड़ेगा, घर नै तो मैं सूं ध्यान राखण नै। कोई ना, मैं ले दूंगा। हाँ, अर बेटा, तेरे ताऊ का देख ले, उनका भी भगवान सुण ले, तेरी भाभियां की, तेरे भाइयां की भी, उनकी भी गोद भर दे तो न्याल हो जावां, अपणा सब तै बड़ी खुशी हो जा। हैं, अर के नाम सै, तेरी ताई सै वा बहुआं नै टिकणे कोनी देंदी, रात अर दिन ताने मारी जा सै। कोई ना माँ, ताई तो इसी ए है, सुण लेगा भगवान उनकी भी, इबे के वे बूढ़े हो गए। ना बेटा, बूढ़े तो कोनी होए सैं, तेरी ताई का तो तगाजा कोनी डटता। तो माँ, उनका तगाजा तो के हो है, जो भगवान ने करणी है वो होगा। या बात तो अपणे तो समझ में आवै सै, उसको और समझ में आ जा तो बढ़िया हो जा। अर टाइम लगेगा एक चीज में, सब किमे हो जाएगा। अर फेर एक तो बाहर रह सै, एक के भगवान ने डॉक्टरां की दवाई चालण लाग रही सै। छोरा घरां होगा जिद्दे तो बालक होंगे, नू के भीत कोळ्यां के जामै वा। कोई ना माँ, फिर भी तू समझा दिया कर ताई ने, तेरी बात समझ लेगी वा। देखूंगी बेटा, जब मान जाएगी तो कहूंगी। उस दिन की आई ए ना सै वा, जिस दिन की नू बेरा पाट्या सै अक प्रिया प्रेग्नेंट सै। तो कोई ना माँ, बता दियो और समझा दियो उन्हें, और तो के बता सकूं मैं तो। कोशिश करूंगी बेटा, देखां मान जाएगी तो मेरी, वैसे मानना तो ना, वा मेरी किमे सुणे तो कोनी। ठीक सै। हाँ काकी, ठीक हूँ। उल्टी आल्टी तो नहीं लागे सै? ना, इब तो फिर भी फर्क है, खा पी लूंगी मैं थोड़ा बहुत। अच्छा, वो कराया कर अल्ट्रासाउंड वगैरह वो करवा लिया था? एक बार करवाया है, बार बार वो भी करवाना ठीक ना रहंदा। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ थी बेबे, वो जो भगत जी कोनी आए, वो छोरे होण की दवाई दे सै। चल, चालां, उड़ै छोरे होण की दवाई दिवा ल्यावांगे। काकी, किन चक्करां में पड़े हो थाम भी? ये सब कहण की बात है, ऐसा कुछ ना होता। बेटी, जब पहली चोट छोरी हो जा ना, फिर लाइन लग जा छोरियां की। अर मैं न्यू चाहूँ हूँ, पहली चोट का छोरा हो जा, फिर चाहे छोरी हो जाओ, कोई दिक्कत कोनी। आए सब नै दे सैं, घणे कोई सै, तो के दिक्कत सै बेटी? ना बेबे, तू जाणे छोरे के सुभा नै, दो बात मन्नै सुणावैगा अर दो मारैगा बहू कै, हम कोन जावां बेबे कित्ते। हाँ काकी, उनका स्वभाव इसा ए है, डॉक्टर के भी जाओ ना तो भी एक एक मिनट आंगलियां पे गिणे जा है। तो कल मैं जाऊं थी, मैं तो जात पूछण आई थी, कहंदे हो तो फिर मैं ल्या दूंगी प्रसाद में। कोई ना बेबे, तू जागी ना तो तू ल्या दी। हाँ, तो न्यू पूछूं थी। तो फिर उसने ढंग तै पूछ के आयो, कुकर खाणा है, खाली पेट खाणा है, भाई एक कबर में सारा खाणा, के देगा प्रसाद में? प्रसाद में वो छोरा होण की दवाई दे है बेटा। अर मैं तो न्यू कहूँ, कईयां कोई सै, तम गेल्ला चालदे तो और भी अच्छा होंदा, थारा भी मन ठुक जा रे। तो काकी, मन्नै तो नू भी सुणी है, अक टेम होया करे उसका भी कोई। हाँ, तीसरे महीना में दिया करे, चौथा, पांचवा महीना लाग रहा, चौथा लाग रहा। बेटी, नू सुणी सै मन्नै पांचवा महीना लाग रहा, तो पांचवा में भी देवै हो, मांडणे मंडै तो बोल्या पांचवा में मंडै सै। अच्छा। मन्नै तो कईयां पै सुणी है, नू कह तीसरा लागै जिद्दे दवाई ले जा सै। कोई ना, फिर तम कहोगे तो ल्या दूंगी ना, कोई जबरदस्ती थोड़ी है यार। मैं नू बता, मैं भी तो नू चाहूँ भाई, कम तै कम म्हारा नहीं तो मेरी देवराणी का तो पोता हो जाए पहली चोट। अर मेरे कितना चा चढ़ रहा है, कम तै कम मेरी देवराणी का तो पोता हो है। या तो हम भी जाणां हैं, अर वाए बात मन्नै देखी भी है। मेरे तै ज्यादा खुशी पूजा अर तमन्ना कै है, कितनी राजी हो रहे हैं वे, एक एक दिन गिण के काढण लाग रही हैं। क्यों नहीं होंगी बेटा राजी, क्यां तै कोनी हो, उनका के भतीजा कोनी होगा, वो के चाची कोनी बनेंगी, इसी बात करण लाग रही तू, हैं? अर मैं क्यों कोनी राजी हूँ, मेरा भी तो पोता होगा, मैं भी तो खिलाऊंगी। कोई बात ना, थम ल्या दियो काल दवाई। ठीक सै बेबे, तू ना मानती, तू ल्या दी। ठीक सै। हाँ, और के? और अपने हाथां तै खुआ जाइए बहू नै। कोई ना, वो तो ले तन्नै खुआई, मन्नै खुआई, एक ही बात सै। ना, ना, तू के बिराणी सै बेबे, तू तेरा पोता पहले, मेरा पाछै। हाँ, बस मैं न्यू पूछूं थी। चालां के, आपां भी घूम आवांगे थोड़ी बहुत देर। हाँ, चल बेटा, चल। चलो, आ जाओ। ध्यान तै उरली कानी तै उतरिए बेटा। इन्हें छोड़ भी आवांगे। निट्टू। हाँ माँ। आ गया बेटा? आ गया माँ। वो अपना प्लान था ना, कामयाब हो गया। अच्छा है माँ। हाँ, तो इब है ना, एक काम कर, वो दवाई ल्या दे मन्नै। दवाई ले दूँ? हाँ, दवाई ल्या दे बेटा। ले दूंगा माँ। हाँ, क्योंकि आपां चाहवां कोनी भाई, दुश्मनां के भी घर में छोरा हो या छोरी हो। हाँ, सही बात सै माँ। हाँ, तो बस तो सोच ले तू के करना है। सोच लिया माँ, मैं ले दूंगा दवाई तन्नै, और तू दे दिए उन्हें। ठीक सै? ठीक सै, बता, और कित जा रहा था तू? मैं तो गाम में गया था माँ, यार दोस्त धोरै। गाम में के काम था बेटा, करण के गया था तू? ए माँ, वो तो रामफल कोन गुजर रहा, उनके बैठ के आऊँ थोड़ी बार, कई दिन हो गए थे, मैं कहा जा आऊँ ले। तो तू आज ही ले आओगा दवाई कि तड़के ले आओगा, मन्नै बता दे। ए माँ, दवाई तो ले दूंगा, पर ऊपर आला का भी डर लाग गया, कदे अपणा गेली किमे गलत ना हो जाए। बावळा हो रहा के, गलत होणी थी वा हो ली। तन्ने इस बात का सारा बेरा डॉक्टर ने जवाब दे दिया। तेरी बहू का तो बाळक हो कोनी, तो इनका क्यों हो है? मेरे को सुहाण दे, ठीक सै ना? देख ली माँ, करो तो है तू, सोच समझ के करिए। वो मेरा काम है, तेरा कोई काम कोनी, जो मन्ने बताई सै वो काम कर ले तू। ठीक सै माँ, मैं तो न्यू कहूँ था कदे सारा छेड़ा छिड़ जायो। कुछ कोनी होवे, मैं आप ले लूंगी मेरे ऊपर, किमे बात होगी तो। तन्ने सोच करण की जरूरत कोनी, ठीक सै ना? मन्ने कही सै वो काम कर दे तू, मैं न्यू पूछूं आज जागा के तड़के जागा? चल माँ, तू नहीं मानदी तो मैं सवेरे चल्या जाऊंगा अर ल्या दूंगा दवाई। तड़के पक्का ला दिए, कदे टाल मटोल करे, ड्यूटी पे जाऊं, वार होगी, ड्यूटी पे तै आंदा है ना, पक्का ला दिए। ठीक सै माँ, तू के मानना किसे की, अर ल्या दूंगा, ड्यूटी पे तै आंदे ल्या दूंगा कल। ठीक सै, आ जा घर ना, आ जा। चल। चल, चल, आ जा। देख लिया, आगी ना वा बुड्ढी इन लक्षणां में। आगी। सच्ची बताऊं ना तमन्ना, मैं न्यू सोच्या करती, इसका स्वभाव इसा है, चिड़चिड़ी है, भीतरले की काली कोन्या। पर मन्ने न्यू कदे भी ना सोची थी अक या भीतरले की भी इतनी काली है, अर या इतना बड्डा कदम ठा देगी, इतनी गिर जागी या। मन्ने सपने में भी ना सोची थी या बात कदे। अरे न्यू ए तो हो रही थी अपने मन में भी, पर अपणा बाळक ना होते, जब तो हमने ताने मारे हैं, पर हमने के बेरा था। हाँ तमन्ना, इसे बात ने लेके मैं सोच्या करती के कमी मेरे में है, मेरा बाळक ना होते, इस वजह ते माँ मेरे ते चिड़चिड़ी रहे, इस वजह ते माँ का स्वभाव इसा हो रहा है। मन्ने के बेरा था माँ भीतरले की इतनी काली है। माँ माँ नहीं, देख वो भी शामिल हो गया। कोई ना, चाहे कोई शामिल हो जाओ, इनकी या चाल आपां भी पूरी ना होण द्यां। चाल, काकी के घरां चाल के बैठांगे। अरे इतने नहा लेते ना, इतने उड़े बैठ लेवांगे, उड़े तो हल्लां भी कोन्या आपां। एक बार जिक्रा तो करना पड़ेगा फिर। तमन्ना, आपां इस बात ने किसे आगे ना कह सकते। क्यों? आपां पे किसे ने इतना भरोसा भी तो कोनी। तो क्या करे, सच ने सबूत की जरूरत होया करे, झूठ तो न्यूए चल जाया करे। और आपां है ना, सबूत दे के या बात प्रूफ करांगे, हाँ, हम सच्चे हाँ। चल, उड़े चाल के बैठांगे, आपां इतना बड़ा पाप ना होण द्यां। ठीक सै। चल तमन्ना। देखिए, कुर्सी कोनी लियाओ भीतर ते, लियाओ ना टेबल कुर्सी। और उस पर बैठ जाइयो। कोई बात नहीं। खड़ी रहोगी? हाँ। ठीक, हाँ प्रिया। ना ए, खड़ी क्यों सो? हो गई ना इन्हें। के बात, सासू ने कड़ा लापता करके आ रही होगी। के बात? तुम्हारी शर्म को रही बेटा? के बात होगी? बराबर में बैठी सै गाल कम है। गाल में कितना? अपने प्लाट में। आ जाओ, बैठो, बंद। गेट तो बंद है। वो तो ठीक सै बेटा, लेकिन वो तो देखो। बैठ, बैठ। गाल सै, कोई आंदा जांदा के कहेगा थारे बहू? ओहो, मैं कहण तो लग रही कि प्लाट के गेट बंद है, क्यों दिखूंगी किसे ने? ए, अपना टाइम जा लिया, कोई बात ना, प्लाटे तो सै, बैठी रहण दे। ले बेटी, प्रसाद। अच्छा। महाराज जी का दवाई का। फेंक दे प्रिया इसने, खाण की जरूरत ना है। के हो रहा है यो? कोई दवाई ना है इसमें। और क्या है इसमें? माँ। दवाई कोन्या? चुप हो जा आज। आज तू चुप रह, हम बोलांगे। दवाई है या? और क्या है इसमें? साची साच बता दे। तन्ने ना बेरा इसमें के है? के बता दूं साच? बेरा इसकी सासू ने। इनने क्याहें का ना बेरा माँ, पर अगर कोई आंख बंद करके भरोसा करे ना, उस तै न्यू महसूस ना करवाणी चाहिए अक वो अंधा है, अर ना उसका भरोसा तोड़ना चाहिए, जो काम तू कर रही है। तन्ने बेरा भी तू के बोलण लाग रही है? माँ कोई गलत काम थोड़ी करेगी। मन्ने दाऊ तरियां बेरा है मैं के बोलण लाग रही हूँ। अर बेरा आपने भी है, माँ ने के करया है, अर उसमें आप भी तो शामिल हो। कहना के चाहो तू? जो मैं कहना चाहूँ ना, वो तमने दाऊ तरियां बेरा है। पूजा, तू म्हारे तै तो बता दे कम तै कम, के बात है? तो किमे बात हो तो बताओ ना। ले, मैं बात तो कोनी। प्रिया, एक बार मेरी माँ तै न्यू कह, जो तेरे खातर प्रसाद लाई थी ना, एक बार खुद खा के दिखाऊंगी। तन्ने बेरा इस प्रसाद में के है? हाँ तमन्ना, बेरा है। पहले तो हम भी लुकवां थे इस बात ने, पर इब छुपाण का कोई फायदा कोनी। ये दवाई लेके आए हैं छोरा होण की, न्यू कहे हैं दवाई खाण पर छोरा ही होगा पक्का, गारंटी है। प्रिया, या दवाई खाण ते ना तो तेरा छोरा होवे अर ना तेरा छोरी होवे, जो था ना वो भी मर जाए। मतलब? मतलब के? मतलब गिराने की दवाई थी उसमें, और वा दवाई मेरी सासू लेकर आई थी। ये झूठ बोल रही है, तमने बेरा कोनी मेरी कितनी खुशी रही। ये भोंके न्यू, इनका तो हो कोनी किमे। अरे ये न्यू कोन्या चाहवां तेरा छोरा हो जा। हम पागल कोन्या, हमने तम बात करते सुन लिए। अर तम क्या बात कर रहे थे? थारे इस बात की सुहाण ना हुई, किसका बालक होवे, अर हम बांझ सां। और? आए, तू म्हारा नाश करे थी, यो के करया तन्ने? पागल है के तू बेबे? हैं, तन्ने जमा ए नहीं सोची। तो एक बात। मन्ने तो तेरे पे इतना विश्वास करया, अर तन्ने यो काम करया, अच्छी लागी तू ओड़ बड़ी। ये झूठ बोलण में किमे फायदा कोनी, सच्चाई सारे के सामने है। हाँ बेबे। थोड़ी बहुत सोचा कर, तू बड्डी है, तन्ने शर्म आनी चाहिए। हाँ प्रिया, ठीक है पुजारी, ये सच्ची कहवै है। वो महाराज जी का है प्रसाद में दवाई मिलाई थी, अब बच्चा तेरे पेट में मर जा। और बेटी, माफी का लायक तो कोनी मैं, पर तू माफ कर दिए, क्योंकि मैं ना चाहूँ कि अब थारे बालक हो। तेरे ती नाट्या था माँ मैं, ये काम ना करे, लेकिन तन्ने अपनी चलाई। ठीक है बेटा। अर भगवान पर तो भरोसा रखां, तेरे भी होवां बेबे पोता पोती, खूब खिलावेगा तू भी, ठीक सै, लेकिन नू दूसरे की जड़ काट के अपना भला करे तो हो कोनी। ठीक है, हाँ। होगी गलती।